सोशल मीडिया पर छइले बा भौजी तोहर लइका बनैले बा। अरे भौजी बनैले बा सोशल मीडिया पर छइले बा भौजी तोहर लइका बनैले बा। तो खाली दिन भर करेला एने ओने अरे एने ओने। अरे छोटू अरे मारो साला के दिन भर टेंगे टेंगे कोइले रहता रे ना भगले। तो जब से भइल वायरल भौजी के लइका बोलेला खाली टेंगे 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 टेंगे। सोशल मीडिया पर पूरा गरदा मचैले बा सही कहतानी भौजी उहे नु छैले बा। सोशल मीडिया पर पूरा गरदा मचैले बा सही कहतानी भौजी उहे नु छैले बा। जेंगे जेंगे अरे छोटुआ अरे हेने मार साला के दिन भर टेंगे टेंगे कोइले रहता रे। तब जब से भइल वायरल भौजी के लइका बोलेला खाली टेंगे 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 टेंगे। चारू ओर हो सुनाता कैसन पैदा कैलू लइका भौजी ना बुझाता। करे नुहाला चारू ओर हो सुनाता कैसन पैदा कैलू लइका भौजी ना बुझाता। मलखनवा के ऊ तो दिखावे ठेंगे। अरे छोटू अरे मारो साला के दिन भर टेंगे टेंगे कोइले रहता रे ना भगले। तब जब से भइल वायरल भौजी के लइका बोलेला खाली टेंगे